नीने की जा सै, बीचू बीच उरे नै हो ले। अच्छा। देख ले, चालणा देख ले इसका। न्यू बेरा सै अक खेत में जाणा सै। 70 घरां म्ह हांड्या हूँ, जिब ए चार पल्ली कट्ठी होई सै। फेर तमने न्यू ना बेरा अक ठेके की तो वा जमीन, 70 घरां जाके आया सूं। तो आजकल सबने जरूरत सै पल्ली की। फेर सिमवावै हेर। ये तो इस भाई ने दे दी दो पल्ली, न्यू ताऊ चाल मैं दूंगा पल्ली, और किम खेत में झोटा मरवा दूंगा। तो ये बोले आगे ने। और मैं उन्हें कहूँ था बालकां ने, इस कंपाइन तै ना कटवाओ, कम तै कम रीपर तै कटवा ल्यो, ना हाथ तै काट देंगे भाई, ठाली सारे पड़े सां। किसमें रह रही सै इतनी जान हाथ तै काटण की? बाबू मानने तो कोन्या माँ, मजदूर नहीं लगा देता? ना, इब कृपेन फिरवा ली, आंडी जावांगे ओड़े डाली चुगदे। के मतलब होया बता, दूणा न्या पाणी हो गया, के बटेगा उसमें? तो नू बता दे ना, ये ठेके ने दे दे यार, तन्ने बेरा 7 मण किल्ले के मांगे सै, 7 मण तूड़ी। ठेके ने किल्ले ले राखे सै? हाँ, वो तो फिर दिहाड़ी पे कटवाओगे, देणे पड़ेंगे, तो मन्ने भी बेरा ठेके के सै। तो पल्लियां ध्यान तै लेके जाइए, पाड़ ना लेइए। ना बेटा, पाड़ां थे क्यां खातर? अरे कोन्या पाड़ां भाई। और दो पल्ली ओड़े प्लाट में धरी है, और तोड़ लीजिए। अरे भाई, मौज ए कर दी फिर तन्ने। और के, कढ़वा ल्यावांगे। ये तो मौज कर दे, न्यू बेरा अक आपां जमींदारां करां सां, पल्ली तो पहली राखणी चाहिए ना हाथ तले। तो पल्ली थी क्या, पल्ली थी, लोग मांग ले ज्या सै, उल्टे दे के गए। संतू के ले गए थे, भरतू के ले गए थे, चार पल्ली गया त्या करके धर दी। और मैं तन्ने नाटूं था जी, तो धर्मात्मा बन जा तू भी, बोले, "दे दे, दे दे।" कोई चीज ने नाट्या ना करें सै। अरे माँ, मैं तो नू कहूँ, ये किल्ले ठेके पे लेणे बंद ही कर दो। बेटी, ना हो अपने पे काम। कोनी माने, ऐन सै। अरे इन्हां ने भी गेल ले आया करो फिर। के करां? बेरा ना भाई, सारे आज ही दुख पाओ काम कर दिया। तम वीडियो तो सारे जणे देखो हो, पर चैनल ने सब्सक्राइब कोन्या करते। नीचे यो काला काला बटन का निशान आ रहा है, इसने दबा दो, चैनल सब्सक्राइब हो जाएगा। अरे सुणै है के? हाँ। वो दिए 3500 रुपये काट के। के हो गया? अगले का हिसाब कोन करणा, गेहूं तो कढ़वा ली। तो ये तो रह नहीं रहे थे 2 किल्ले। अरे फिर के बात होगी, जो ये 3.5 किल्ले कढ़वाए है ना, यो कंपाइन आला आज जाओगा, ये 2 किल्ले तो किसी और पर कढ़वाने पड़ेंगे, तो ये पीसे तो अगले देने ही पड़ेंगे। फिर क्यों ये नए नए खसम टोया करे? कोई सा आदमी पकड़ लेवे जो सारा सीजन काट के रुपये मांगे रे। ओड़ै काका और के धोरै जा रही थी, गर्दन ही कढ़वा ली। हाँ ठीक सै, तो एक काम और करिए, घरां ना मंगाइए वा गेहूं, नून की नून मंडी में पहुंचा दिए, बस खाण जोगे कट्टे भर के ना वे घर ने ले आइयो। घड़ियां 200 मण लिकड़ दी ने, मन्ने तो इसा ढंग दिखा है, दोनों किल्ले में 80 मण दाणे होणे हैं। बस। और के हलवी क्यों है? कितनी लेट बीजी थी, जनवरी का महीना लो लग गया था। फिर क्यों लिया करे लोगां के ये बाधे पे, हैं? लोगां ने कमा कमा के दे जाओ, अपना एक किल्ला है, इसे ने बो लिया कर, खाण जोगे दाणे इस में हो जाएंगे, कोई जरूरत ना है इतनी खूब बात करो। और पाछली पछाड़ी में के हाथ लागे है, किम्मे भी कोनी। इब तगारिया बन जाऊं के? खेती का काम बस का मेरे तो, आपे हो जाएंगे, पीसे लेके दे तौली ही। दे रहा हूँ। खेत में भी जाणा है। भाई बाबू कित गया? बेरा नहीं भाई। ओ यार, किताब लेके आनी थी मन्ने तो यार, कोचिंग खातर। फिर के था? रुपये चाहिए थे ना। कितने चाहिए भाई? क्यों, पाँच एक हजार रुपये तो लागेंगे भाई। 5-5 हजार की किताब आऊंगी? तो भाभी, हाईलाइट करण लाग रहा हूँ मैं, ठीक सै। कोई नहीं, ले दे। ये थे। क्या है ये? चार एक हजार रुपये दिए थे तने, चार होंगे। इस तो क्या तो दे है? ठीक सै। चार हैं भाई, फिर दे दो हैं। कोई बात कोनी, एक काम कर लिए फिर, सुनील धोरै को लिकड़ जाइए, गेहूं गेर राखी है, पीसे दे देगा। तेरे भाई ने ना उसका कंपाइन आले का हिसाब करना था। हाँ तो गेहूं। फिर के बात होगी फिर? होगी क्या तो कोनी, इब तो नू कहता उसका हिसाब करना है, इब कड़ तै रुपये ठा के देगा? मैं आपे कर लूंगा, वा मन्ने चिंता होगी, चाचा ने कह दूंगा। इस घर में तन्ने तन्ने चिंता है के? और माणस कोनी रहंदे इस घर में चिंता करण खातर? तो भाई तन्ने ज्यादा जरूरत है, तू ले ले, मैं पाछे ले आऊंगा फिर। एक बात था, किसी चीज का टेम ही होंदा होगा, इब तन्ने कोचिंग ले रखी सै, ये कोचिंग ले का फायदा क्या है भाई? तेरे हाथ में किताबें नहीं होगी तो। इसने के बेरा, बोला बोझड़ा पांचवी तक गया है यो। हाँ, मन्ने क्यां का बेरा है, सब क्यां का बेरा मन्ने, ठीक सै। ठीक है भाई, मैं जाऊँ फिर। तो लिया भाई जरूर। ले, लिकड़ गया। तो तू क्यां खातर टोकण लाग रही है? अरे के बेरा किताब चाहिए, और क्या मोटा होगा इनने? अरे और क्या मोटा होगा रे? फीम खागा यो। हाँ तो जा, जोड़ ले लोगां का हाथ, टेक दे गूठे, मांग ले रुपये। जा। घणी स्याणी ना बने, अपना काम कर लिया कर। ले काका तो ये कह दूँ, अगले तो देने पड़ेंगे। चाचा। बेबे, चा बना दी? चढ़ा रखी है, बनन नै हो रही है। ठीक है तो बेबे, वा तन्ने ही लेके जाणी है। माँ नू बोली रीना ने भेज दिए। क्यों, रीना ने क्यों भेज दिए? सारा घर का काम कर लिया, तै इब नू होगी, खेत में आके ना खेत का कर लेगी। तेरे के हो गया? बेबे, जाणा तो तन्ने ही पड़ेगा, मेरे तो छिट्टा बुट्टी लाग रही है, नहाऊंगी मैं तो। अच्छा, और मैं नहाई धोई खड़ी है रे। ये तो के बेरा के जिंदावर खा गया मटी, चली जा तू। क्यां तै चली जा? क्यों दोनों खसम बीरां ने फ्री का खाण की आदत पड़ रही है, हैं? वो आड़ा आके ने, भाई दिए 5000 रुपये, किताब ल्याणी है। मेरा खसम बोळा होया रहा खेत में तड़के तै सांझ ती, इब तू आगी आड़ा काम चोरी करदी। जब मेरा खसम कोन्या जाता ना, तो खेत का काम मैं करवाऊँ हूँ माँ के साथ लाग के। तो करवा, आड़ा आण की जरूरत ना है। चा लेके ना और चली जा, सांझ ना आकर फेर नहाइए। बेबे, के हो रहा है? सारी हाण क्यां तै सिर पर चढ़्या करे? दो दिन मैं गई थी खेत में, इब तू चली जा, एक जोटा मरवाया, के हो जाएगा? मैं माँ ने पहला ही नाटगी थी, मेरे भरोसे किले ठेके बना लियो, मैं कोना जाऊं, मेरे पै कोना हो लामणी। मन्ने ना बेरा, माँ ने कही थी वा बात मन्ने तेरे ते बता दी, जावे तो तेरी राजी, ना जावे तो तेरी राजी। ये चा ले कौन जाई बे? तू जावेगी। हाँ, जाऊंगी। सारा तो घर का काम करवा लिया, इब नू सोचो हैं, अक उड़ै गेहूं और कटवा दो इनके, मैं तो को कटवाऊं ने। लो, खा लो ये। रोटी भी ना खाई। यार, के रोटी खाऊं? मेरे तो टेंशन हो रही है। टेंशन क्या चीज की हो रही है? इतनी मेहनत करी तो मन्ने, और मन्ने भी इसा लगा है, सब किमे बेकार हो जाएगा। किमे बेकार कोनी होवे, हिम्मत मत ना हारो आप। तो इब करूँ भी तो करूँ के, नू बता। ये मैंने बात करी थी उनते, ये बोले भाई सारी सेटिंग हो जाएगी विदेश जाने की, पर थोड़ा खर्चा लगेगा, काम भी दुआ देंगे, बढ़िया सेटलमेंट करवा देंगे। कोई बात कोन्या, तो इतनी टेंशन क्यों ले रहे हो? मैं म्हारे घर क्यां तै बात कर लूंगी, 50-60 हजार की तो वे भी साथ देंगे। 50-60 हजार की बात सही कोनी तमन्ना, जे इतने एक पैसे की जरूरत पड़ती ना, तो भाई ने कह देंदा, बाबू ने कह देंदा, वे भी सेटलमेंट करवा देंदे। फिर कितने रुपये चाहिए? 25-30 लाख की बात करें हैं। 25-30 लाख रुपये? ए, मैंने सोचो इतने रुपये तो हैं कोनी, तो सब किमे बेकार ही हो गया ना। ना, बेकार तो कोनी हो गया। आप बाबू तै बात कर लो, जमीन रही वा। बाबू तै बात करने का फायदा के है तमन्ना? एक किल्ला है अपना, और के है? जे यो बेच दिया तो किमे नहीं रहेगा फिर अपना पे। फिर एक बात बताओ, आपने इतनी मेहनत करी है, इसने नू ही गवा दोगे? रिस्क तो लेना पड़ेगा। रिस्क आले भी देखी जा यार, पर फिर तू भी उरे एकली रह जाएगी। दूसरी साइड में मैं सोचू हूँ, तन्ने भी छोड़ के नू नहीं जा सकता, तो नाटे जाऊँ तो। ना ना, नाटना कोन्या, कोई बात ना, थोड़े दिन मैं भी रह लूंगी। हर बढ़िया है, जो उड़े सेट हो जाओगे, फिर मन्ने भी उड़े ही बुला लियो। मेरा भी सपना है विदेश जाण का। तो फिर करूँ बाबू तै बात? पूछ के देख लो एक बार। मन को हाथ के करेगी, छोड़ेगी किसने? छोड़ूं कोनी मैं। गेलड़ी, गेलड़ी बार भी तो ना आंगली पटेगी, पता। तो ये भी तोड़ेगा। मारेगी के? पर नागन मर ले नू देख के ना। मैं सीधा चला दूंगी। देख, फूक दी रहा है। मैंने को दो टाबरां ने बुला ले, हंगाई लगी रहेगी मेरी सासू का। आनंद टेक ले, देख, फोड़ेगी आंगली ये। कर दिया काम है। ठीक हो गया। देख, खाल उतर आई ना। ना, ठीक हो गया, यो ही होना था। हाँ? अरे यार, नू लीजिए पत्थर, नू ना टिकवा दे, अड़न पड़े रहन, परे ने। तो बाबू, ये तो मारती बता दे, राम ठहवा दे, अरे ने तो। इसमें भी हांगा पट्टा है ना। अटो ना। देख, ये रांगली तो फूटी, तोड़ फोड़ दी मने। ताता बड़ा बाबू, ये सही में। ओहो। जी लिकड़ गया, आंगली तो फूटी होगी। अरे डट जा, तेरा दोष है। देख ना भाई, देखिए, क्या हाल हो रहा सी प्लाट में, किमे हाथ पल्ला लाओगा जी, भी तो ढंगता होगा यो। इस बाड़ी के पैसे आ जाण दे, इस घेर का सारा सुधार करवा दूंगा, ठीक से? बाबू, एक बात करनी थी मन्ने आपसे। बता भाई। मन्ने रुपये की जरूरत है किमे, तो फिर। पैसे ले जा, तन्ने कितने चाहिए सैं? वो बताऊँ नहीं था बाबू, विदेश जाना है। उसमें तो घणे लागेंगे भाई। फिर के बात होगी? इतना पढ़ाया से, इसे दिन की तो बाट देखा थे। कितने मांगा बेटा, लाख, 2 लाख? माँ, 25-30 लाख की बात करें अभी तो। 25 लाख है? तो इतने पीसे बेटा कित तै होंगे? भाई, इतने पीसे तो कड़े सैं अपने, कित तै ल्यावांगे बेटा, नू बता। तो बाबू, मैं नू कहूँ था, अपना एक किला है, इसने दे दिया तो एक बार, नहीं तो जो मैं पढ़या हूँ, लिखया हूँ, इतना टाइम खराब करया, वो भी सारा जीरो हो जाएगा। हाँ भाई, इसमें खाण जोगे दाणे हो सैं, सारे पेट भर जा सै। सुन मेरी बात, छोरा ठीक कह सै या बात। देख, उसका छोरा गया था अर जमीन बेच के स्याणा बाहर भेज्या था वो। आज राज राजै सै, सारे रोड पे किल्ले ले लिए। छोरे की भी जिंदगी सुधर गई अर अपणी भी सुधर गई। नू तो ले ठीक कह सै, वो अनिल का छोरा गया था। हाँ तो देख ले। ये उन्ने पाँच चार किल्ले ले लिए, उनका छोर लेंगे। तो लेवेंगे अगले, गदागद पीसे भेजे छोरा। हाँ भाई, आगे कोई आदमी सै कोन्या सै, कदे अड़स पड़स सौदा हो जाए, उनका तो आगे आदमी था कोई। तो आगे आदमी है बाबू जदे तो, ये मेरे के अलावा अर्जुन नहीं है, वो भी तो जा है, उसका पापा ने तो कर दी सेटलमेंट, नेवी में उसका बाप तो। स्याणा, थम भी कर दो। देख, मुश्किल तै यो दिन दिखाया भगवान ने, छोरे की जिंदगी बनेगी, गेला अपणी भी बनेगी, पूरा परिवार राज रह जाएगा। भैया, ये बात सै तो भाई, किल्ला ने बेच देंगे बेटा, ते तो घर घाल आएंगे। तो बाबू कह दो फिर उन्हें, कर देंगे सेटलमेंट। कह दे भाई। हाँ, हाँ, और के? ठीक सै तो बाबू, कर ले। भगवान की दात, सुथरा काम बन जा। देख, मौज हो जाएगी। मौज हो जाएगी। छोरा विदेश तै आया पीछे से कितने किल्ले ले लिए। या बात तो ठीक सै स्याणी, किल्ले तो घणे हो जाएंगे। पर यो प्रदीप सै ना, इस किल्ले के सारे कमाए खा था, इसका के रहा? स्याणा, अपणा तो एक ही किल्ला था, चार किल्ले तो अभी ठेके नै लेवां थे, एक और ले लेंगे ठेके नै, पाँच किल्ले हो जाएंगे उल्टे। ठीक सै तो, भगवान भली करेगा। चल, ठीक सै। आजा। वो इस अलमारी में कागज धरे थे, वो एक भी कोन पाण ला रहा। क्यां के कागज? अरे वो गिरदौरी कढ़वा के ल्याणी है, इंतकाल नंबर देखूं था। गिरदौरी कढ़वा के ल्याणी है? क्यों? हाँ, वो मुकेश साहब है ना, यो किला दे देंगे। दे देंगे का के मतलब है? तो और के? किसने देवेगा? बेचां इसने। तेरा दिमाग खराब हो रहा है। दिमाग खराब कौन सी बात है स्याणी? 5 लाख रुपया तो ब्याज मेरे सर पर चालण ला रहा है। हाँ तो फिर जमीन ने बढ़ाया करें, घटाया करें। हाँ, कोई बात कोनी है, यो बाहर जावा है, अच्छी तरक्की होगी इसकी और नरे नोटां के बैग ना होगी के बेरा हमने। और यो बाहर जावा है तो किला बेचण का कौन सा मतलब है? आधे का हकदार होगा यो, आधा ले लेगा अपना। तू घणी स्याणी ना बने, जितनी अक्कल है ना तू तेरे धोरे रख। आधा किले ने कुण लेगा? और दो माणस बात बनावेंगे, न्यू कहेंगे न्यारे न्यारे पाट गे। बना राखी है बात, लोगां का तो काम सै कहण का। अपणे धोरे एक यो किला सै, इने डगवा दिए तू। एक किला कोनी, आधा किला है, जिस हिसाब से तू बोलण लाग रही है। हाँ तो कोई बात ना, आधे में सबर कर लेंगे, तू तो आधा भी देण लाग रहा हो ना। अब भोली लुगाई, मेरी बात सुन ले, चार किले ठेका भरा है ना, एक और सही। अर ये 5 लाख भी उतर जाएंगे। क्यां के उतर जाएंगे? अरे ब्याज लाग रहा है, और जे 25 लाख ब्याज ठा लिए तो सब किमे बिकेगा। अरे क्यों बकान लाग रहा है, नू बता, मुकेश की तसल्ली है, विदेश में जाके ना बैठ जाएगा, कोई गिन्नी ना पहुंचाई, फिर के करेगा? अरे पुचावेगा, पुचावे क्यों नहीं गा? हाँ, पुचावेगा, पीसे लेंदी हाणी किमे और बोल होया करे माणस के, जब रुपया जा लेना और उल्टा लेना पड़े, जब किमे और तौर तरीका होया करे। तो अलमारी वाला वो गुल्लक में धर रखे होंगे तने, काढ उसकी चाबी ले। कौन मानने की? अरे तेरे दिमाग में गड़बड़ है के किमे? वो आधा किला तो अगला दे सै आपका, आधा बच गया ना, वो आधा फिर आपां देंदे हांडांगे 2 साल बाद। देंदे हांडांगे? आपां और आधा खरीद लेंगे मेहनत करके ना, एक हो जाएगा अपने धोरे। ये 5 लाख रुपये दिन रात का ब्याज चल रहा है, तेरा बाप पाड़ेगा किसने? तो ब्याज तन्ने तेरे खातर ठाया था। तू यार सारे परिवार ने भरते थे वे रुपये। तो दिमाग खराब ना करे, ठीक सै ना? चल। ये तो सारी बात दिमाग खराब लागे तने। तू हो ना, उतना काम कर लिया कर जितना कहा जाए। मुकेश, मेरे खाते में पैसे आ गए सैं भाई, और बैंक में चाल पड़िए, कढ़वा ल्यावांगे। ठीक सै बाबू, चाल पड़ूंगा। बाबू, 5 लाख रुपये मन्ने भी चाहिए हैं। भाई, तू भी ले लिए। मुकेश, तू बता, तन्ने कितने चाहिए सैं? मन्ने तो बाबू पूछे थे उनते, कम से कम 27 लाख रुपये चाहिए हैं। हैं? 27 है? किल्ला कै का बिक्या है बाबू? किल्ला तो बेटी 26 का बिक्या सै, फिर लाख एक मेरे पास है, ले मुकेश हाथ काम चाल ले जागा। अरे बाबू, ये मांगण लाग रहे 5 लाख रुपये, वो कर्जा हो रहा है, वो भी तो तारना होगा। कर्जा तो बेटी पाछे उतर जाएगा, यो मुकेश वाला काम आधा में रह जाएगा, इसका जरूरी काम सै। बाबू, चाचा रघुवीर ने 20 बार टोक लिया मैं, और सारी हाण की टोक अच्छी कोनी होंदी, उसके दे दिया एक बार। हाँ भाई, 5 लाख रुपये तन्ने दे दूंगा, वो ही लांडा ढाई का रह जाएगा, इस वाला काम पूरा हो जाने दो। तो बाबू, के करना है, नू बता, आगे बात करूँ कि रहने दूँ? भाई, तू कर ले, जरूरी तेरला काम तो। ठीक सै तो बाबू। और उड़े पहुंचे पाछा बदल ना जाइए, ठीक सै? ये कर्जे के रुपये भी देने हैं हमने, तेरी वजह ते किला बिक्या है यो। बेटी, किसी बात करे सै, क्यों बदलेगा यो? इसने घर कोन दिखा है? लिया बेटी, किसका है? माणस का बेरा ना लागता वहाँ। यो पूछा ना सै, रोणा पड़ गया, बता। रोण वाली कौन सी बात है बाबू, मैं? तो भाभी, किमे बात कोनी, फेर लिए जांगे। फिर यो अपणा खातर जांदा होगा बेटी, बता। तो ठीक सै बाबू, क्यों रोला करण लाग रहे हो? जा भाई, बूझ बाझ ले तू एक बार। कर ले भाई ती तसल्ली। ठीक सै। वा भी करांगे भाई, ओळ सोळ तेरे 5 लाख आली भी, किसे ढाळ दिखा। 20 बै टोक लिया, पाँच चार बै और कह लेगा भाई, देखी जाएगी, सुन लेंगे। तू कह के आइए फिर बाबू जाके नै, तू ही लिए टाइम। अक छोरा विदेश में जा है, और तो पहुंचाओगा रे, फिर जब कर्जा तारांगे। बेटी, कोई बात नहीं। ले लूंगा, छह एक महीना टाइम ले लूंगा प्रदीप मैं, ठीक सै, उस पर मैं कह आऊंगा सांझ नै। ठीक है सै बहू, तो जाके बात कर आइए। आड़े तो बारणा कोन्या छड़ेगा वो। तो मैं जा आऊंगा। और के? सुशील होर का पाणी लाणा है, को लाणा? लगा ले भाई, पाणी तो जरूरत सै पाणी की तो। ठीक सै तो। मैं भी आ जां खेत में रोटी लेके ना। यार, का चार्जर खराब है, बेरा नी, फोन में गोली लग गई। भाई, जे नी बस की बात ना, तो हाँ मत ना भरया करो। हाँ, तो फिर दादा पाकणा जरूरी था? इमे तो रख दिया भरोसा तने। ओ लिया रे, अगला बार तो डेढ़ महीना पाछा होगा। दादा तो तू भी पाक रहा था, अर भरोसा तेरे घर क्यां ने तू भी राख दिया, हैं? और आन सुनान लाग रहा तू। दे दिए रुपये, डिगा दिया होगा किल्ला भी। हाँ, तो फिर के बात होगी? आ जाएगा वो, रुपये कमा के लेके आओगा। अर इब जे खुट्टा काट दियो ना, तो सारी मेरी ए गलती बताओ रे। क्यां में गलती बतावें यार? कर्जा आले ना घर छेड़ करेंगे, उन्हें कोई ना जानता, सारे तन्ने पूछेंगे, अक भाई तू लेण आया था, बता रुपये कद देगा? एक बात था, कुयां तो इस दिमाग ने भी यूज कर लिया कर। जे इब आपां अड़ के खड़े हो जावां ने, जो इज्जत ही बनी है, या कद्दे कोन बणै रे, क्योंकि लोग न्यू कह रे, तू तो एक कलंक सै रे, तेरा बाबू तो इतनी कोशिश करण लाग रहा है, अर तू खुद जे कामयाब होणा चाहवै रे, तो तेरा बाबू की जमीन बेचै कोनी रे। इब तेरे भाई की तरक्की तेरे देखी कोनी जांदी। न्यू कहा करें स्याणे, सबर का फल मीठा हो है। आपां तो या खेती करणी है, इब काल नहीं उतरेंगे ना, तो अगली साल तार देंगे। कोई भलाई के झंडे ना बांधे तेरे, कदे तेरा नू हो, अक लोग तने नू कहेंगे, "वाह, प्रदीप के करया, अपना हक बेच के ने अपना भाई विदेश भेज दिया।" हैं? असल में सारी गलती तेरे माँ बाप की है। तेरे माँ बाप ने नू कहनी चाहिए थी मुकेश तै, अक भाई, किल्ले का पूरे का तू के लागे, आधा हकदार प्रदीप भी सै। अरे मन्ने कही थी सारी बात, फिर बात तो इसी बन गई कि जितने रुपया किल्ला बिक्या है ना, उसमें भी काम कोन चल्या, 1 लाख रुपये और करने पड़े बता। तो करने पड़े। तू नू कितना विश्वास होकर कर रहा है कि यो उड़े जाकर ना कामयाब हो जाएगा, और चल कामयाब हो भी गया तो आड़े तन्ने रुपये देगा यो? यो तो फिर नू कहेगा, मेरी मेहनत थी, मन्ने मेहनत करी, मैं पढ़या लिख्या और फिर आड़े पहुंच्या, और इब नौकरी करूं, वा भी मेरी मेहनत सै, मैं क्यों दूं भाई रुपये? फिर कड़ै जागा, कड़ै बड़ेगा? देख्या है ना। अरे कल ने तेरे बालक होंगे, के कहेंगे, को खुड नाम में कोनी। देखी जागी जो किमे मटर मटर देखणे। देखूं के और के करूं? सिर में लठ मारूं? बोल रे, अपने हक खातर तो आवाज ठा सकै था। हाँ तो यार, कह तो दिया था कि 5 लाख रुपया। 5 लाख रुपये, 26 लाख का बिका है। तो वहाँ पाँच दे जांदे ना, तो भी ठीक है था। एक का तो हो जांदे, फिर ये भी लटकदे रह गए। मिल गई होगी, फुट्टी कौड़ी भी ना दी। ले ले तू 5 लाख। कोई बात कोनी है। कमाए जा बळद की ढाळ आड़े खेतां में, यो काम है तने। ध्यान राखियो अपना, अर पहुंचते ही फोन कर दियो मेरे धोरे। तू चिंता ना करे, उड़े जाके मन्ने दूसरा तो नंबर लेना पड़ेगा। क्यों, ये तो शायद सिम ना भी काम करें उड़े। टेंशन ना लिए, जो फोन नहीं कर पाऊँ तो भी। टेंशन तो रहेगी, पर फिर भी मैं आपने उदास ना करना चाहूँ। पागल, एक बात बता, जै तू भी टेंशन लेवेगी तो फिर माँ बाबू ने कौन संभालेगा? इनका भी टेंशन होगी। ना, मैं आपे संभाल लूँगी। अड़े की चिंता बिल्कुल ना करियो। तो फिर यो के करण लाग रही है? इसा मुँह क्यां तै बना लिया तने? मुँह कोने बनाया, आप जा रहे हो ना, बस बेचैनी सी हो रही है, मैं क्यूकर रहूँगी। जै या बात है ना, तो कोनी जांदा मैं, यो बैग धर दिया साइड में। ना ना, मजाक करूँ मैं। और इतना सब करया है बाबू ने, नू पानी फेरोगे के? तो फिर यार, राजी होके भेज ना तू भी, ताकि मेरा भी जी लागे उड़े जाए पाछे कि हाँ भाई, सारे परिवार वाले खुश हैं। इब नू रुआ के जाऊंगा तो किस तरह मन लगेगा मेरा? कोई कोनी रोंदा, तो थोड़ा बहुत तो हो ही जाया करेगी। आप कती नू चाहो हो, चलो इब, बाहर ने बाट देखण लाग रहे होंगे। देख, जितने भी तेरे अरमान थे ना, तमन्ना, सारे नुके नू अधूरे के अधूरे हैं। तो मैं भी नू सोचूं हूँ, विदेश में जाऊँ, थोड़े बहुत रुपये कमाऊँ, फिर तेरे भी सारे अरमान पूरे होंगे। हो जावेंगी। जितनी लगन तै आप जा रहे हो और काम करण की सोच रहे हो, तो जरूर पूरे होवेंगे। आ जा फिर, बाहर तै तो छोड़ दे। ये किसी बात करो हो, बैग मैं आपे ले आऊंगी, चलो। आ जा तो। सुनो। यो बैग आपे ले चलो, मैं रोटी ले आऊँ रसोई में। बस है। ठीक सै बाबू, जाऊँ मैं, हैं? ठीक सै बेटा। ठीक सै माँ। ठीक सै बेटा। ठीक सै। चला प्रदीप भाई। छोड़ आ भाई। अच्छा भाई, ध्यान दाऊं राखिए, अर किमे कागज कुगज किमे लेके जाणे हो, दाऊं संभाल लिया के। हाँ, सारे हैं भाई। अर भूल ना जाइए, क्यूकर भेजण लाग रहे हैं घर के तन्नै, कदे उड़ै जाए पाछै सुध बुध ना लेवै। बेटा, पूछे पीछे फोन कर दिए। ठीक सै बेटा। ठीक सै माँ। भाड़ा तोड़ा भी ध्यान तै घाल लिए भाई, सारे काम सरा में। आप तो चल्या गया, ये छापा नै आड़े छोड़ गया। देखूंगी किसी की जय करवाओगा, के रोड के फ्रंट पे किल्ले दिवाओगा तुमने। तो बेटी, इसने कड़ै गेल ले जा, एकला का काम सै। मतलब, किल्ले भी आ जाएं, सब किमे हो जाएगा। के बोली मारै सै, छोरे की गए की पैड़ मैली कोनी हुई सै, टोंट शुरू होगी। कोई ना, कहने दे, कही जाएगी। बैठ जा। सारे दिन अच्छे आओगे। ठीक सै, मैं घेर कानी भैंस्यां नै संभाल आऊं सूं। हाँ, जा आ तो। एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या ज़माना था, खूब। न्यू कहिए जाली नई ल्या कै दे दे, पर ना। बेबे, तरवाइए। क्यों, यो भी कोनी उतरता तेरे पे? एक बाल्टी पाणी सारा आवै है, अर जै ना उतरता ना, तो बुला ले सासू नै, ठा लिए पड़ी रह हवा। बेबे, माँ बेरा ना कितनी देर में आओगी, तरवा दे ना, बोझ लाग रहा है मन्नै। बोझ नीचे तै हम दाब राखे हैं धणी बीर, और कितना बोझ बनाओगे म्हारे ऊपर? अर मैं कोनी तरवांदी, तारणा तै तार, ना तो चलदी बण आड़े तै। माँ ए। माली। ए माँ। तरवाइयो, सिर में चाल गया। छोटा ले जा रे बेटी, के जरूरी था तन्नै? यो कोडेक सै छोटे नै, एक बाल्टी पाणी सारा आवै है मैं। हाँ, तो इसका बुत्ता तो देख ले फिर एक बार। तो क्यों लेके आओ थी इसी? देख ले, तू चली जा और गेल्या एक लेके ना। तै भी तो माड़ी आई थी, उरे खा खा के न पड़ रही सै। हाँ, तो मेरा खसम कमावै सै, ठीक सै, किसे और की कमाई पे घमंड ना दिखाते हम, ना किसे का हक खाते हम। ये तो इसने किसका हक खा लिया? ये ना खा लिया तो के खसम नै खा लिया, हैं? वे कर्जा आले तो मेरे आदमी का तड़के सांझ नू जीणा हराम कर रहे हैं, राह हेरण लाग रहे हैं। हाँ तो बेबे, भाज्या कोन्या है, वो भी कमाण खातर ही जा रहा है। 3-4 महीने हो गए, कौन सी कमाई भेज दी? हैं? हाँ तो भेज देगा, थोड़ा टाइम लग गया। भेजा है तो म्हारे तै ना देते तुम, म्हारे तै ना बताते। वाह, तमन्ना, तू ये चुप हो जा बेटी, इसनै तो शर्म आंदी कोनी। क्यों, शर्म नै के गलत बात कह दी? लोग सुणै सै। सुणन दे लोगां नै, बेरा कोनी अक भाई का हक खा कै जा रहा है विदेश। जबान टूट रही सै, जबान टूटी होड़ी नै के समझाऊं? सब तमनै थूकै हैं, ठीक सै? कोई कोनी थूकता, तेरा बहम सै यो इस बात का। सबनै बेरा है, छोरा विदेश में भेज्या है, तो रुपया लगा के ही भेज्या है। भाई का हक खा कै नै, हैं? भाई का हक खा कै नै विदेश में जाओगा? काला तो तेरा है इस बात का। क्या काला? हम तो कर्जा भरण लाग रहे लोगां का, आप ऐश करे है विदेश में। ए, के ऐश कर ली, कमा के ल्यावेगा। कद रे? कद ल्यावेगा? तो गया। 1 किल्ले के 10 किल्ले कर दूंगा। मेरा तो बहुत दूध जा रहा है, हाथ जोड़ू हूँ, उसनै मत ना कोसै। लुगाई नै दर्द भी आवै है। तू जितना सोचण लाग रही है ना, वो ना सोचदा पावै। विदेश में पटा रहा होगा किसे विदेशण नै वो। रीना, के बोलण लाग रही है बेटी? तो के गलत कहूँ? लुगाई पटाण जा रहा सै, कमाण जा रहा सै। तो कमाई तो कोनी दिखदी, लुगाई ए पटा ली होगी उड़ै। ए माँ, जबान का लगाम लगा ले। छोड़ दे ना, क्यों माथा मारै है, समझ में तो आणी कोन्या। माथा मारण आली बात ना है, फोन कर कर अगले नै नू कह दे, अक रपिये गेर देगा। समझ में आगी? गेर देगा रपिये, खा के ना भाजै तेरे। अरे खाण लाग रे, सारा कुणबा भी म्हारी कमाई में पड़न लाग रे, तम दोनों जणे तै भी हम खवाण लाग रे। म्हारी पिलसण आवै सै, समझ गई? के लागे है, के मंडेरे वे पीले करवा दिए तमने थारी पिलसण तै, हैं? अच्छा, किमे कोनी। हाँ, के सबर माँ, 2000 रुपया में के घमंड दिखा रही है तू? इतने की तो दवाई आ जाए बुढ़ले की। के कह सै, 2000 है? महीने के 6000 आवे सै। 6000 आवे है ना, तो एक काम कर, एक कूलर में जाली घलवा। ठीक सै बेटी, घलवा दे जाली। आज ए कह दूंगी तेरे बाबू नै, अर लड़्या नहीं करे सै। इसी जली कटी बात कह के तू बड्डी सै। अर वा तो तेरे आगे बाळक सै। क्यां की बाळक? उसने देखते ही आग लाग जाए मेरे भीतरले में, हैं? उन्नै आड़े छोड़ गया, आप चल गया, कम तै कम गेले ले जावे, इसका तो बोझ ना उठाणा पड़े हमने। बेटी, गेले ले जाणे में खर्चा हो जाए रे। तो कड़े तै वो फेर पाड़े रे, न्यू तो बता दे। ए, क्या होए, दोनों लोग लुगाई गुट्ठे किते तम? इसने और भेज दो ए, छोरा तो भेज ए दिया तमने। ठीक है सै बेटी, आज बताई सै तन्ने। कर ले जा, कर ले काम। कर लेंगे काम है। ले भाई, सारी जच गई है कोड़ ना, सारा कांडे कांडे हो रहे थे। के करण लाग रह्या सै? ये छंगवाई थी की करे छोरे पे, लाकड़ी होगी। के छंगवाई थी? छंगण तो आप नै बहू लाग रही सै। के हो गया इब? के हो गया? तमन्ना पाणी लेके आई थी अर धोरै खड़ी रही, टोकणी कोन तरवाई। फिर टोकणी तरवा दे, इसमें के पटी मिली पड़ा है? तेरी सासू ने बोल ले, वा तरवाओगी टोकणी। अर एक बात और, न्यू बोली बोझ छोड़ गया, कद भेजेगा वो पीसे? मैंने कुछ छोरे के जाए पीछे इसकी तो जबान किमे घणी चालण लागी, म्हारा हक नै खा गया, थाम ए म्हारी छाती पे बोझ हो गए। इसे इसे के करड़े काम हो गए भाई इनके तो, बहुआं के तो। मन्ने बता। मैंने कोई दिन की और बात है, हैं? 3-4 महीने तो हो गए, 2-3 महीने की और बात है, पैसे पैसे हो जाएंगे। बोले थारी पिलसण में के हो सै, किमे कोनी होंदा। बोले इसी पिलसण मिला है ना तो घलवा देना। बोले कूलर में फांगड़ी, वा के टूट रही है जाली जुली उसकी, वा ल्या दिए। अरे फिर आराम तै बोल, जाली भी घलवा देंगे, जाली घलवाण में के 5-6 लाख लग गए हैं। न्यू कहा करे, बोल सुथरी ढाल तो बोल दे, मीठे राजी होके काम कर दे, मेरा काम भी करवा ले और कचौद भी मारे। तू चिंता ना करे, मैं प्रदीप छोरे नै कहूंगा, दिखा, वो समझा दे उस बहू नै, कोन्या बोलेगी फालतू। मन्ने तो लगदा कोनी अक या छोरे की बात मानेगी। 24 घंटे जबान चाली जा सै कैंची की तरियां, चुप्पे तो रहण का नाम कोनी लेंदी। वो छोरे की ना मानेगी तो किसकी मानेगी, न्यू बता, उसकी तो माननी पड़ेगी। कोन्या माने, छोरा भी मुट्ठी में कर राख्या सै। ठीक है, गया वो बखत है। इतने ही थे छोरे अपने, अक इतने बहू नहीं आई थी। इब तो सब छोरे बहुआं के सै, अपने कोनी छेड़ा। इसी बात ना सै, और तू क्यों रोणी हो रही सै? चिंता ना कर, मैं समझा दूंगा, आजा। थम भी सुणो हेर नै, थम भी न्यूए रोणे होंदे। गाम खड़्या देखा था, बोलण थी जिधर, मैं तो न्यूए डर रही थी, वा कदे ना वा ना जा ऊपर तक, के देखेगा। चल, बन के करा था तू अड़ कंड्या का मैं। या कई संगवाई सै कीकर। हाँ। एक, दो, तीन, चार, पाँच। पाँच दो, पाँच दो, 25। आठ, चार, 29 है। ये लागेंगे 30। प्रदीप है? हाँ। के गिणै है भाई? ये तो आंगण में भी छाणी सै, और लिया होगा? हाँ, और ल्याऊंगा। फिर ये सीमेंट आली कोनी ल्यावां, सोने की ल्यावांगे। सोने की क्यां की ल्याओगे भाई, ये बिछा दिए। ना, ये तो पाड़ी है बाबू, किसी बोली बात करे है। और राष्ट्रपति बन गया दूसरे देश का जाके ना। फिर वो के भाई सोने की ईंट बिछवाओगा? क्या तो है? वो कमाल की बात है, देश का मालिक बणे बादशाह, इतनी इतनी बड़ी बड़ी फकाया कर दे, आकी सांगण में को ट्रक घूमेगा। अच्छा, मन्नै अच्छा नू कह है, देख कर दिमाग जा रहा बुढ़ापा में। भाई देखे, और बातां तो छोड़ दे, मैं तन्नै कहूँ सूं, बेटा उस बहू नै समझा। देख, काल बता मन्ना नै पाणी का बंटा तरवाओ थी, तरवा दे रे। उसके भी सिर पर चढ़ गई और तेरी माँ के भी। अच्छी बात कोन्या। एक बात बताऊं के, ये जो घर में कहा सुनी चाल रही है, इसकी नाश की जड़ तम ही हो। हम क्या दसा भाई? बूढ़ा जरूर हो गया, दिमाग कोनी। जिस दिमाग नै यूज कर लेंदा ना, तो आज वो जमीन का टुकड़ा होंदा। अरे मन्नै लोग बेरा के कहवैं हैं, न्यू कहवैं म्हारा डोलो पग में तै ना टप जाइए। अर नाश करनो तो हमें दादा लाई जमीन बेच के खा गए। हर महीना पटवारी के जाया रहंदा मैं भी, राजी खुशी की बूझण है। ये पटवारी का जाण जोगे कोन छोड़े। भाई, 4-5 महीने तो लिकड़ गए, 4-5 महीने और लिकड़, डाट ले तेरे मन नै, ठीक सै? फिर रोड आले किल्ले सैं, ये अपने ही होंगे। और बोल। हाँ। और आ जाएगा और बल्ले बल्ले हो जाएगी। न्यू तो रात नै मैं ही प्रधानमंत्री बन के सोया था, तड़कै नै नंगड़ का नंगड़ रह गया। मेरे आली तो कोनी साची होई। फिर ताम कुकर सोचण लाग रहे हो, बात है। अरे यो के सपना सै, यो तो जा रहा सै छोरा हकीकत में भाई। मैं न्यू कहूँ खुली आँख्यां तै ख्वाब लेणे हैं ना, कद्दे पूरे ना होया करदे, अर ना ही अच्छी बात होंदी। और नाश की जगह बन सकै है। इब न्यू बताओ के बेचोगे? सब किमे तो बेच दिया। तो नू क्यों बोल रहा सै भाई? सही सही बोल है, आ जाएगा। अब मेरी छाती पर छाला रह गया बिना बात का। मैं और आड़ै बता तो मन कमा कमा खुआए जाऊं। एक तो वा बिंदड़ी छोड़ दी आड़ै, और दो ताम ही। ताम भी लिकड़ जांदे किते न किते विदेश में। फिर इसे तो भाई हमनै भी मिलै सै, नु कोन्या। के मिला है? काम चलावां है सा, 6000 रुपया महीने में। वो बलबीर के बीड़ियां की तो 800 रुपये मैं दे गया था, ओड़ै कौन दे गया ये? फिर इब काल घर में लागे थे वो, मैं दे दूँ, तू क्यों दे के आया था? ये पिलखन मिलण कम हो रही है। अगले नै 20 बार टोक लिया, गाम के बीच में मेरी जात तार दी, ये उनका फेर दे देंगे, क्यों मतलब होया? तम तो रहे हो बेशरम है, थारा की तेरा मेरे पे कौन जिया जावा है? करड़े काम हो गए भाई, बेरा ना तू भाई का दुश्मन सै के भाई सै, म्हारे तो समझ में ना आंदी। रे तेरा अब नाश जावा बाप है, मैं दुश्मन है? अरे तो तू दुश्मन तो तू बन रहा है, और दुश्मन वो बन गया अपना, लेकिन आधा हक था उसका। अरे अपना हक नै आग लगा लेंदा, मेरा तो छोड़ देंदा, हैं? अरे मन्नै तो फिर भी अपना फर्ज निभाया, मखा कोई बात कोनी भाई, तू कामयाब है ना, तो मेरी सीळी छाती है। अरे किमे कोई तो फोन फान करके खबर पाणी ले, राजी खुशी की। अरे 5 महीने हो गए, एक अठन्नी कोनी मिलती लगे। फद्दू बणाण लाग रहा बाबू, बाहर की बाहर कट्ठे करो तमें। इस तरह तो मन्नै सीधा कह देंदे तमें, अक तेरा किमी हक कोनी, तू तो गेलड़ सै। अरे तेरा आधा किल्ला खा सै ना, तेरा किल्ला पूरा करवा दूंगा भाई। मैं तो ना, मेरा तो पैंडा छोड़ दो तमें, ठीक सै। फिर है ना भाई, कौन सा नहीं बोले घर में, वो ही खाण भाजै सै भाई, करड़े काम हो गए। छोरा विदेश में के गया, जीना तो म्हारा हराम हो गया। मेरा हो गया हराम है, थारा के हो गया? तन्नै तो अपनी उम्र ली काट है, और वो अपना काचे काटेगा। मैं रे, मैं फ्री का ही मर गया, मेरे तो कोई जमीन है ना कोई ढूंढ है। तो ये माल न लेना किल्ले, एक और कोई फालतू लिया था, हो जाएंगे भगवान दया तै। एक बताऊं के, 30,000 रुपये मांगे हैं अगले नै, 30,000 रुपये तो अगले पूरे करने, और फिर फसल बोनी, और उसकी मेहनत करनी, खर्चा नू हो जाए, 70,000 रुपये में किल्ला पड़ा है, और जे नहीं हो तो कौन मर गया? और मैं माणस हूँ, मशीन कोनी, ले लेंगे बेटा और किल्ले, काला बळद हूँ मैं, अक सारी उम्र कमाए जाऊंगा, कोए टेम हो है। अरे बेटा, मैं के काला बळद बताऊं सूं? ना तू नू बता, मेरे दादा भी तेरे खातर छोड़ेगा जमीन है, हैं? अरे फिर मन्नै तो अच्छा ही काम खातर लगाए सैं भाई, छोड़। यू अच्छा है, कौन अच्छा माणस का इतना सारे गंदा बताऊं है, कीड़े पड़ के मरेगा तू। फिर एक के ना जाम लेंदा, मैं क्यों जाम्या तन्नै? ओ अच्छा दिखा तन्नै। अर पंचायती बणे हांडै है, जा, इड़ी जे किनारे तो आ जा, अपना मुंह उठा के नै। नाश करने तो हमें। भाई, अच्छा तो भी लागे, तू भी भुंडा लागे सै बेटा। तो लिकड़ जा आड़े तै। हाँ, खामखा ए है ना, किमे न किमे और कहानी बन जाएगी आड़े। सब किमे खुआ के नरी बाड़ा मेरा आके निका बहू नू कैसे, उदन उसकी मान लेंदा तो बेचारी ना आधा किला तो बच जांदा। कर्जा लोग मेरा मांगते रह गए, और फिर भी को गुण निशान। दिमाग खराब करने का मतलब है 24 घंटे। इब तो ये बर्तन मांजे कोनी उसने। सै कित रै महारानी? तमन्ना? हाँ। आड़ै सुत्ती पड़ी है, चल। ये तो के हो गया, नू तो बता। इन डोबरे ने कौन मांजेगा? हैं? तो आराम तै भी कैस कहे, मांज लूंगी, मैं के नाटू हूँ। तू तो उड़ै लोटण की तैयारी कर रही थी, चादर चौदर बिछा के नै। रीना, आ क्यां तै तेल में गेर के तळन हो रही सै इसनै? के डोबरे कोन दिखदे के झूठे, गाल बकण लाग रे। तो आसंग कोन थी, गोली ले आई थी, मैं रगड़ दूंगी तो। रोटी खा के मैं नू सोची थोड़ी देर लेट ली हूँ, पर इसका सुहाण थोड़ी है। हाँ, कोन है सुहाण मेरे? अरे घणी मेरा हो ना माँ, तो तू लग जा, तू मांज ले। मांज लूंगी बेटी। माँ रहण दे, मैं आपे मांज लूंगी। ओहो, सासू बहुआं का प्यार है, हैं? मुफ्त का आड़ै पड़े पड़े खाओ तम, हैं? प्यार तो तेरे गेला भी था बेटी। खाणा ना भूलती तू। तो इब मांजण लाग रे ना, इब क्या बात का कलेश करे है? क्यों? सही बात बोल दी तो इसी आंख में आंगली मार दी तेरे। दो टाइम खाणा ना भूलती तू। और कोई बात ना, इब ना खाती, अगले दिन खा लूंगी। थोड़ा आराम कर ले पहले, फिर मांजेगी डोबरे नै। काम भी तीन टाइम का करां हाँ। हाँ, तो करेगी, करेगी। ठीक सै। म्हारे मोहताज सै, म्हारे टुकड़े में पड़ो हो। और बोल ले। काम भी कोई पड़ोस में तो आवैगा करणे। ऊंची बोल, किसे नै सुणी कोनी। तो मैं डरूं के तै? ना बेटी, तू क्या डर? अबे डर सै के का? डर तो हमनै सै। ये तो बस इब क्या तो सिर पर चढ़ी जा रही है। बेटी। तेज आवाज में ना बोल ले, नीचे आवाज में बात कर, समझ में आगी? नहीं, तू रहण तू रही ना घणी बोलण आली, हमने क्या तो बोलना है। हाँ, तो सोए कोनी बोलण जोगे, मेरे ते ही बोल लेगी तू। माँ छोड़ दे, तू मैं आपे धो लूंगी। के धो ले? खड़ी हो ले। कौन टिकण दे यार? खड़ी हो ले माँ। के ना टिकण दे? तो तू इसने तो कंदी कोनी। तो के कहूँ? के कहूँ के? अरे काम करती छोड़ के जा रहे होगा ही ना। हाँ, काम तो करने लाग रही सै, इसकी आसंग कोन थी। एक 2 मिनट आराम कर लिया तो के जुल्म हो गए? बड्डे स्याणे नै न्यू कही है, अक आराम ना हराम हो है, तो काम में करती सुथरी लागे है, और ठीक भी जब रहेगी, जब काम करती रहेगी। तन्नै कोन दे राखी राजगद्दी, सवेरे लागे सै और शाम हो जा सै। म्हारी ए दे ओड़ राजगद्दी है या। सारे कुणबे ती बोलो मत ना, ठीक सै, इसका खसम तो लाग्या लांडा आड़ै, आया भी नहीं करदा वो। आ बेटी, इतनी जोर तै क्यों बोल रहा सै? मैं तो पलाट में बैठा था, उड़ै तक आवाज जा सै। बलवान लाग रहे हैं बाबू, ठाट मारे आड़ै, राजे महाराजे की ढाल। ओहो, गूंद के पीपे निकाल रहा है, हाँ। राज मारना। ये काम तो सारे करे सैं, जिसा काम हो सा कर ले। क्या में करे हैं, आसन पाटी लेके पड़ जा हैं, अक आप कर लेगी। या लाग रही काम का देख है। ले आई हूँ खेंच के भीतर तै, जब लागी है। फिर भी बेटी आराम तै बोल्या करो। धर ले। ओ बूढ़े, घणी बीच में बोलण की जरूरत ना है। अर घणी मेर आवै ना इनकी, तो लेके ना लिकड़ जा दोनों राणियां नै आड़े तै। ए, शर्म कर ले थोड़ी घणी, ठीक सै? तेरे बाप के बराबर सूं, मुंह में आवै सै, वो ए बोल सै। के गलत बोल दिया? के गलत बोल दिया? हैं? तेरा सुसरा सै। फिर एक बहू तू ही लगी रही, या बहू सै, या को बोलण कर। सुसरा, शर्म करे, बहू के सामने बोलण लग रहे हो। तू बोलण ना आई रे। तेरा तो मतलब ए ना बणता लुगाइयां के बीच में बोलण का। सुणै है के? के गोली कढवाओगी? बुला ली छोरे नै। हाँ, तम कड़ तै डरो के तै। कितना दबूंगा मैं? ए बेबे जा, मैं आपे कर लूंगी। रुक जा, जा, तसल्ली तै इलाज बांध दूंगी आज थारा। बतेरे दिन हो गए भुगतते भुगतते। ओ, उल्टा सीधा बोलण लग रहे मन्नै। समझा लेनी सै घोड़ी नै। तन्नै बोलणा है, हैं? ठीक कहूँ सूं मैं। घोड़ी है या के है? ते के सही नू बोल्या करे फेर? तू घणा स्याणा ना बणै। के करेगा भाई ना? तू बोली इब काल है, तन्नै बेरा पाट जागा फेर। बेरा पाट जागा। बाबू, रहण दो ना थम भी। फ्री के टिकड़े भी कोनी खाए जांदे। कमावां सां जिसा बणै। क्यां का कमावै है, क्यां का? डट जा रे, के कमावै है? खेत में कोनी जांदा, घर का कोनी करदा। खेत छोड़्या कोनी जाणना है। खेत छोड़्या कोनी, माल आले रहे रे, उन चक्कर कोनी मार के आऊं सूं। रपिये मैं गिणूं कटाकट है, ठीक सै। बारह न हो ले, मेरी छाती पे ना चढ़े। एक काम कर, भी आड़े के बतेरे दिन। हाँ। हाँ। हाँ, चल, चल तू भी। समझ में आगी, लिकड़। एक ये ना। चल ना। तू लिकड़ ना, अच्छी बात ना। अच्छी बात नहीं, पछताओगी एक दिन। मैं पछताऊंगी? तुम पछताओगे, नाश तो तुमने कर दिया म्हारा। हैं? म्हारा हक हराम करवा दिया उसके खसम का। हाँ, एक किल्ला बेच रखा ना, बेच रखा भाई। थारा बंडा में जा रहा ना, यो ढूंढ मेरा है, इसका कोई साला किमी कोनी मांगदा। अरे, तो बतेरे दिन। स्याणी ना बनने की कोशिश करो, चल। बतेरे दिन ढूंढ में रह ली। ठीक है भाई। मुकेश। के बात होगी? रुक क्यां तै गया? मारे धक्के? धक्के लागण आले काम हो रहे हैं। मुकेश। बस माँ, सारी एक्टिंग बाजी देख ली मैंने इनकी जो करण लाग रहे थे। माँ के सामी नू बोल्या करें, अर तू बाबू के धक्का मारण लाग रहा है, क्यों भाई? सारा परिवार का बोझ मन्नै ठा रख्या है, तू तो इतनी दूर जा बैठ गया। कितने दिन हो गए भाई, मेरा हक नै भी खा गया। हाथ जोड़ू हूँ, और बस का कोनी मेरे, मैं अपना पेट पाल सकूँ भाई। मेरी भी घरआली मेरी गेल्या, अकेला कोनी मैं। अच्छा, तो सारी बात या है। और के है? तू तो अपनी गाड़ी भी ले आया भाई, और के बेरा तेरी सै किसकी और सै, खाली हाथे। ले, जो खेत के रुपये लेके गया था ना मैं, गाड़ी के मैं भी धरे हैं, वे भी ले लिए। अरे तू अपने माँ बाप का है कोनी। बहुत बड़ी मेहरबानी करी भाई तन्नै, जो 5-6 महीने मेरे माँ बाबू का और मेरे घर आले का बोझ तन्नै ठा लिया। आगे तन्नै ठाण की जरूरत ना है। चल बाबू, बैठ गाड़ी में। मुकेश, एक बार रुक। रीना ने दिमाग खराब कर दिया था मेरा तो। नहीं तो नू बता, जिब इसे पैसे की तैयारी करनी पड़ी। बता दे, तेरा भाई एक मिनट भी हिचक्या हो तो। गदर दिन ही कह दिया था। इब यो के था भाई, जो मैं देखण लाग रहा था, माँ का, बाबू का, इनका सबके धक्के मार के काढण लाग रहा था। जो 2 मिनट भी और लेट हो जांदा मैं, तो कड़ै पांदे मन्नै, ठोकर खांदे पांदे इन गलियां में। तो तू तो उड़ै बैठ गया था मुकेश जागण नै, बोझ तो बणे रहे थे म्हारे ऊपर। कमाण आला एकला ही हो गया था, खाण आले हम चार चार जणे हो गए थे। तो भाई भी तन्नै पीसे ले दिए, चाहे किल्ला ले ली तेरा, ठीक तो सै। भाभी, परिवार है यो, सारे मिलजुल के रहा करें इसमें। अर बेबे, सोच सोच का फर्क सै। पहले के कमाया करते, पढ़ाई तो करते, बस हमने तो नू सोच ली, छोड़ के चला गया अड़ै। जितनी अति करी जावे, उतनी कर ल्यो। और या भी तो होगी भाभी, जो कितना टाइम हो गया मन्नै घर तै जाया नै, फिर भी इस घर में रुक रही है ना। तो मुकेश, होगी गलती, इब तो सब कुछ ठीक भी हो गया ना, सारा परिवार मिलजुल के दोबारा तो फिर इकट्ठा रह लेगा। और के भाई? क्यों घर छोड़ के जाओ? आ जाओ। भाई, मेरा आगे हाथ ना जोड़े, बाबू तै माफी मांग तू। माँ, बाबू, सो सारा खेल ना टोटे का करया होड़ था माँ। Our new कह्या करें, जिस घर में टोटा पड़ जा ना, उड़ै लड़ाई झगड़े होए जाया करें। गलती होगी माँ, घर छोड़ कर ना जाओ, सारे जणे रवांगे ना मिलजुल कर। बस भाई, कोई ना, हाथ ना जोड़े बेटा। चलो बेटा। समा करवा अगर जो किमी हो जा। हाँ बाबू। चलो, कोई बात कोनी बेटा। आ जा माँ।